म्हिगःया ब्वय् वेस्सन्तरं थः मस्तय्त जुजकित चाहिँ नि दान बी धुंकाः जुजकं व मस्तय्त गुँखिपतं चाहिँ नि चारक चारक दायाः यंकाः मस्त चाहिँ नि अनं बिस्युं वयाः थः बौथाय् वयाः विलाप याः। मां चाहिँ नि जंगलय् वनाच्वन तिनि, मां ल्याहां वये धुंकाः तिनि जिमित चाहिँ नि जुजकित चाहिँ नि दान बियाछ्व। वं जिमित चाहिँ नि दाये माःसां दाइ, स्याये माःसां स्या, जिमित स्वीकार्य दु धकाः चाहिँ नि वया काय्‌पिन्सं चाहिँ नि विरोध याये धुंकाः काय्‌म्हय्‌सिनं जुजकिके स्वःबलय् जुजकया चाहिँ 18गू दोष खं, व खँ 18गू दोष चाहिँ थौंया ब्वय् वइत्यंगु दु। आः न्यने वया चाहिँ नि ब्व। 18गू पुरुष दोष। थुलि धयाः जालीकुमारं बर्मूयाके च्वंगु 18गू दोषया खँ कन। बर्मूया तुति तःपा भ्यातक्क च्वं, थ्वया लुसि ध्वगिनाच्वंगु थें गरखेसि च्वं, त्यपुचिथाय् ला यातक्क वः, म्हुर्सि तःफि, ला स्वाल्यां वः, वा पियां वः, न्हाय् खनु वं, प्वाः तग्वः, दुगः क्वँय् चाःतू, मिखा यार्पा ग्यानापुसे च्वं, ग्वाय् सिजः थें ह्याउँसे च्वं, सँ म्हासुसे च्वं, छ्यंगुलिइ च्याःच्याः दु, मिखा भौचि थें च्वं, ल्हाः तुति जँ चाःतू, तुति नं गरखेसि च्वं, साप तःधिकः, साप कडा छाः। थुलि वया पुरुष दोष क्यनाः पुनः अबुम्हय्‌सित खँ थ्वःकुसें जालीकुमारं निम्ह खँ न्यंकल। उजाःम्ह अलच्छिनम्ह छ्यंगुतिं भुनाच्वंम्ह सु हे यक्ष थें ग्यानापुसे च्वंम्ह मनुष्य हे धाये मलःम्ह निर्दयी पिशाचं जिमित लुत्तुलुयाः सात्तुसालाः यंकलं नं छलपोलं गथे स्वयाः जक च्वने बिज्यानागु। मांबौपिनि नुगः मचाखाचाप्रति उपरे साप हे क्यातु धाइगु न्यनातयागु दु, किन्तु छलपोलया नुगः साप हे छाः थें च्वं। सायद छलपोलया नुगः ल्वहंइ ला कि छु? थपाय्‌सकं जिमित सास्ती यात नं छलपोलं छुं धया बिमज्याः। हाय हाय, बरु झन मखंछुं यानाच्वना बिज्यात। व बर्मूं नं जिमित सातय्‌त दाये थें सह याये मफय्‌क दाइगु। अतएव अबुजु, यदि छलपोलया ब्याहा हे छ्वये माःसा थ्व छुं मस्यूम्ह, मां नापं जक च्वनाच्वंम्ह, दुरु मत्वःतूनिम्ह, चलाचिया मचा थें ज्याःम्ह, हानं दुःखसुख धइगु छुं छुं हे मस्यूनिम्ह कृष्णाजिनीयात थनसं तयाः जि छम्हय्‌सित जक बिया छ्वया बिज्याहुँ। यदि छलपोलं कृष्णाजिनीयात नं बिया छ्वया बिज्यात धाःसा अवश्य नं थ्व मचा मांया ख्वाः स्वये मदयाः ख्वजक ख्वयाः याकनं प्राण त्वःतावनी। जाली व कृष्णाजिनीपिनि विलाप। थथे धाल नं वेस्सन्तरं छुं लिसः मब्यू। अबुम्हय्‌सिपाखें छुं हे लिसः मवसेंलि जालीकुमारं निम्न रूपं मां अबुपिनि कारणय् विरह यात। संसारय् जन्मया चक्रय् लाःम्ह प्राणीत अनेक दुःख जुइ। थ्व बर्मूं नं जिमित दाइगु दुःख स्वयाः नं मांया ख्वाः छकः हे स्वये मदुगु साप तःधंगु दुःख। थ्व बर्मूं नं दाइगु दुःख स्वयाः नं अबुया ख्वाः स्वये मदइगु साप तःधंगु दुःख। अरे, व अभागिनी मां जंगलं लिहां बिज्याइबलय् सदां थें हिस्चा दुम्ह कृष्णाजिनी मखन धायेवं वसपोलया मन गुलि जक ख्वइ। वसपोल चच्छि ख्वयाच्वने फु। अरे, जि अबुजु, कृष्णाजिनीया ख्वाः स्वये मदयाः चच्छिं ख्वयाच्वनी तिनि। अरे, जि केहेँचिया ख्वाः स्वये मखनाः जि मांबौपिं चच्छि वा बाचा तक ख्वयाः खुसिइ च्वंगु लः सुनावनी थें इमि प्राण नं सुनावनी। थौं थ्व जम्बु वृक्षय् पुखू व अनेनेगु फलफूलया सिमात नं त्वःतावने माल। अरे, जिमि म्हिताच्वनागु आश्रमय् न्ह्यःने च्वंगु पुखू नं त्वःतावने मालीगु जुल। थ्व जिमि सल, किसि इत्यादि न्ह्यवःसं नं थौं त्वःतावने मालीगु जुल। थुगु प्रकारं विरह यानाच्वंक हे जुजक बर्मू वयाः जाली व कृष्णाजिनीपिन्त ज्वनाः चिनाः सात्तुसालाः यंकल। बर्मूनं सात्तुसालाः लुत्तुलुयाः यंकूबलय् मचातय्‌सं थथे धाल, अबुजु, जिपिं वनेत्यल। कृपया मांयात जिमि कुशल खँ कना बिज्याहुँ। छलपोलया सदां कल्याण जुइमा। भ्व अबुजु, मां बिज्याइबलय् जिपिं मखन धायेवं वसपोलं बडो अफसोस याइ। उगु बेलाय् छलपोलं जिमि सल, किसि इत्यादि न्ह्यवःसं क्यनाः वसपोलया शोक शान्त याना बिज्याहुँ। काय् मचाया विलाप सः तायाः महासत्वया मनय् साप शोक जुल। नुगः क्वानावल। केशर सिंहनं ज्वंकाच्वंम्ह किसि थें, राहुं ज्वंकाच्वंम्ह चन्द्रमा थें जुयाः नुगः खुलखुल मिनाः थःगु प्रकृति स्वभावय् च्वने मफयाः मिखाय् जाय्‌क ख्वबि तयाः पर्णशाला दुने दुहां वनाः अतिकं करुणा चायापुसे च्वंक ख्वया बिज्यात। वेस्सन्तरं थथे धकाः विलाप याना बिज्यात। अरे, व मचातय् प्याः चाइबलय् तथा इमित प्वाथय् पितय्‌बलय् सुनां नयेगु त्वनेगु बी का? बहनी जुइवं यःमां नयेगु धकाः धाइबलय् सुनां इमित नयेगु बी? बगिलय् अथवा सलमय् जक च्वनाः जुयाच्वंपिं मस्त थौं इपिं गय् यानाः अपाय् हाकःगु लँ न्यासि वनी थें। इमि तुति मना वइबलय् हानं लँय् त्यानु चाइबलय् सुनां इमित लुकुं छिनाबी? सुनां क्वबी का? हरे, उज्वःपिं सुविनीत निर्दोषीपिं मचातय्‌त जिगु न्ह्यःने दासेंलि गथे जक इमित मछालापुसे मच्वनी। थ्व मचातय्‌त ला छु, जिम्ह दास दासीतय्‌त नं सुं लज्या व सरम दुम्ह मनू नं जिगु न्ह्यःने दाये छाली मखु। न्याया म्हुतुइ बल्छि तकिना च्वं थें जिगु म्हुतुइ नं जुल। हाय, थुज्वःपिं नाबालक निर्दोषी मचातय्त छुं म्वाय्क दायाच्वंगु, ओहो, गज्याःगु नुगः थ्व बर्मुया। थुगु प्रकारं विलाप यानाच्वंम्ह महासत्वया मनय् काय् म्ह्याय्पिनि कारणं थथे कल्पना जुल। थ्व बर्मुं नं जिमि काय् म्ह्याय्पिन्त अचाकलय् यानाः कष्ट बियाः सास्ती यात। न्हासा जिं थ्व बर्मुयात थथें निकू थलाः थ्व मस्त ब्वना हये। हानं बोधिसत्वं, ओहो, मस्तय्त दान बी धुंकाः हानं इमित दुःख कष्ट जुल धकाः थथे यायेगु ला उचित मजू। दान बी धुंकाः पश्चाताप चायेगु सत्य धर्म मखु धकाः मतिइ लुइकल। थुकथं मतिइ लुइकाः बोधिसत्वं लिपा थःत थःम्हं थथे न्वाना बिज्यात। सुं बोधिसत्वं नं धन, अंग, प्राण, कलाः तथा काय् म्ह्याय्पिं दान मबीकं सम्यक सम्बुद्ध जूगु मदु धासेंलि जि नं ला छम्ह सम्यक सम्बुद्ध जुइपिं बोधिसत्वपिं मध्ये छम्ह खः। अकिं जिं नं धन, अंग, प्राण, कलाः तथा काय् म्ह्याय्पिं समेत दान मबीकं गाःगु मखु। थथे मतिइ तयाः, हे बेसन्तर, छं काय् म्ह्याय्पिं दान बीबलय् इमित दुःख कष्ट जुइ धकाः गथे मसिल? दान बी धुंकाः मस्तय्त दुःख कष्ट बिल धकाः आः छं बर्मुयात हे स्याये धकाः मतिइ तयेगु उचित ला? दान बी धुंकाः लिपा नुगलय् स्याकाः पश्चाताप चायेगु सत्य धर्मय् च्वनीपिनिगु ज्या मखु। थथे थःत थःम्हं तुं उपदेश यानाः दान बी धुसेंनिसें छंगु ला छुं हे हक मदये धुंकल। व मचात छंम्ह मखये धुंकल। थथे जुसेंलि हानं छकः छाय् छं जि मचायात थथे यात, अथे यात धकाः मनय् माया जालं छिकाः अपाय्धंगु ज्याय् कलंक लगे यायेगु धकाः मतिइ लुइकाः चित्तयात दृढ व धैर्य यानाः पर्णशालां पिहां वयाः पिने च्वंगु चकंगु ल्वहं छगलय् कञ्चनया मूर्ति थें फ्यतुना बिज्यात। जू जक नं मचातय्त दादां यंकल। अले जालीकुमारं केहेँचा कृष्णाजिनीयात थथे सम्झाय् याकल। गुलिं गुलिं मनूतय्सं गुम्हय्सित थ्व लोकय् मांबौ मरु, वया थ्व लोकय् सुं हे मरु, सिना बराबर धकाः धाःगु धात्थें हे खः। वा कृष्णा, झीपिं सी वनी। झीपिं च्वनाच्वनाया छुं ज्या मन्त। छु याये? झी अबुजुं थुजाःम्ह दुष्ट धनमांम्ह बर्मुया ल्हातय् बी धुंकल। थुगुया प्रकारं कृष्णाजिनीं नं जालीकुमारयात अनेक विरहनी खँ कन। हानं छकः जू जक बर्मु छथाय् माथं मवंथाय् दल। मचातय् ल्हातं खिपः ब्यन। मचात मांनं दाय्काच्वंपिं खिचात थें थरथर खाखां तुरन्त छगू सासलय् अबुम्हय्सिथाय् थ्यंकः वन। जू जक नं वाता इतिं दनाः गुँखि ज्वनाः ब्वाँय् आश्रमय् वनाः छिपिं ला खुब हे बिस्युं वनी सः का धयाः हानं गुँखिं मस्तय् ल्हातय् चिनाः सात्तु सालाः दादां यंकल। अले तुलुतुलुं स्वयाच्वंम्ह बेसन्तर जुजुयात कृष्णाजिनीं थथे धाल, भ्व पूज्य अबुजु, थ्व बर्मुं नं जिमित छेँय् च्वंपिं दास दासीतय्त थें कथिं दायाच्वन। अबुजु, थ्व ला बर्मु थें मच्वं। बर्मु धइपिं ला धार्मिक जू, थ्व ला सुं यक्ष बर्मु भेष कयाः वःम्ह थें च्वं। भ्व अबुजु, थ्वं जिमित नइतिनि, थ्वं जिमित स्याना नयेत यंकाच्वन। थथे यानाः यंकाच्वंगु तुलुतुलुं स्वयाः छलपोल गथे सुम्क च्वना बिज्याये फुगु? छलपोलया सदां कल्याण जुइमा। बचा धिकःम्ह कृष्णाजिनी ख्वख्वं वनाच्वंगु खनाः स्वयाच्वंम्ह बेसन्तरया नुगः क्वाना वयाः साप हे शोक जुल। न्हासय् सासः मन्यन, म्हुतुं क्वाःगु सासः पिहां वल। ख्वबि ब्याक्क हि थें जुयाः मिखां तिकि तिकि नन। अले वसपोलं थ्व दुःख व शोक जूगु कारण मेत मखु, प्रेम व स्नेह खः धकाः सीकाः थज्याःगु स्नेह मयासें मध्यस्थ जुयाः च्वनेमाल धकाः थःगु चित्तयात धैर्य यानाः उपेक्षा भावं मध्यस्थ जुयाः फ्यतुना बिज्यात। कुमारी कृष्णाजिनी पहाड क्वय् मथ्यंतले थथे विरह यायां वन। हरे, जिमि तुति स्याये धुंकल, सूर्य लुक बीन, अय्नं थ्व बर्मु वना हे च्वन तिनि। आः ला आश्रमय् मां नं ल्याहां वल जुइ। हरे, वसपोल मामं जिमित गुलि जक माला जुल जुइ। वसपोलया ख्वाः छकः स्वये दुसा गुलि ज्यू खय्। यदि वसपोल जिमित मामां थ्व हे लँपुं बिज्यात धाःसा गुलि ज्यू खय्। वसपोलं जंगलं हया बिज्याःगु फलफुल थ्व बर्मुयात नं बी खय्। अले थ्वया नं तं शान्त जुइ। हरे, जिमि म्हितीगु थाय् आः गुलि शून्य जुल जुइ। आः तक नं मां ल्याः मवन ला थें। वःसा ला अवश्य नं वसपोल थन हे बिज्यात जुइ। तुति नं म्वाना वये धुंकल, आः छु यायेगु? थुगु प्रकारं कुमारी कृष्णाजिनी मातृस्नेहया कारणय् विलाप यात। ब्व न्हय्गूगु थनसं क्वचाल, कन्हय् च्यागूगु ब्व न्यनादिसँ।